कांग्रेस के राष्ट्रीय प्रवक्ता राधिका खेड़ा ह आरोप लगाइन हे कि भारतीय जनता पार्टी के पिछला सरकार में पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के परिवार के लोगन मन ही बड़े-बड़े घोटाला में शामिल रहिन हे। एखर बाद भी आज तक ओ मामला में ईडी और सीबीआई डहार ले कोनो किस्म के जांच नहीं करे गिस। लेकिन जब कांग्रेस के सरकार ह चिटफंड घोटाला या झीरम घाटी कांड के जांच करे के प्रयास करिस, तो भाजपा समर्थित नेता मन स्टे ऑर्डर लेकर के जांच ला प्रभावित करे के कोशिश करत हे। ईडी पे ऐसा क्या दबाव है केंद्रीय, क्योंकि ये सारे पनामा पेपर हर जगह नाम सामने आए हैं, ऐसे क्या दबाव है और ऐसे क्या सीक्रेट्स है? क्या मोदी जी को भी उसमें से पैसा मिला है जो यहाँ की जांच नहीं हो रही? समझ रहे हैं कि आरएसएस मुख्यालय में वो पैसा गया है, इसलिए उसकी जांच नहीं करा रहे, लेकिन ये भी जांच का बहुत बड़ा इशू है कि जो पैसा वहां पहुंचा है, क्या ये रीजन है कि यहाँ पे जांच नहीं हो रही? और छत्तीसगढ़ की जनता ने इसीलिए 5 साल पहले इनकी विदाई करी थी। उनकर कहना रहिस कि पनामा पेपर लीक कांड में भी मुख्यमंत्री के बेटा अभिषेक सिंह के नाम शामिल हे, जबकि केवल स्पेलिंग के गलती के सेती भाजपा के बड़े नेता मन ए बात ला झूठ साबित करे के प्रयास करत हे। उनकर कहना रहिस कि भाजपा कार्यकाल के 15 साल में जोन भी घोटाला होए हे, ओकर भी ईडी और सीबीआई से जांच होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।